السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ امید ہے آپ سب لوگ خیریت سے ہوں گے۔ کافی دنوں بعد میں یہ ویڈیو ریکارڈ کر رہا ہوں، آلموسٹ 2 ویک کے بعد۔ تھوڑی مصروفیت تھی، میرے ایک بہت عزیز نانا کا انتقال ہو گیا ہے، تو اس سلسلے میں تھوڑی مصروفیت تھی، اور آپ سب لوگوں سے گزارش ہے کہ اگر آپ کو یاد رہے تو ان کے لیے دعائے مغفرت کریں، اور بہت نیک آدمی تھے، اور مجھے یہ شرف حاصل ہے کہ میں نے ان کے ساتھ بہت وقت بتایا، اور ان سے میں نے بہت کچھ سیکھا۔ الحمدللہ، دنیا و آخرت دونوں کے تعلق سے میں نے ان سے بہت کچھ سیکھا۔ تو اللہ رب العزت انہیں جنت الفردوس میں جگہ دے، اور ہم سب کو ان کے قدموں پہ، یہ نقش قدم پہ چلنے کی توفیق عطا کرے۔ اس سلسلے میں تھوڑی مصروفیت تھی، اور میں حاضر نہیں ہو سکا، معذرت اس کے لیے۔ آج کا ایپیسوڈ شروع کریں ہم، اس سے پہلے میں 2-3 چیزیں، خاص طور سے ایک چیز میں کہنا چاہتا ہوں، اور یہ اس تعلق سے ہے کہ ہمارے معاشرے میں یہ چیز بہت تیزی کے ساتھ بڑھتی جا رہی ہے، اور بہت ہی افسوس کی بات ہے کہ ہم میں سے کافی لوگ اس میں لاپرواہی برتتے ہیں، اور اس طرف ہمارا دھیان نہیں جاتا ہے۔ تو ہم میں سے جو لوگ اس چیز کو سمجھتے ہیں، ان کی یہ ذمہ داری بنتی ہے کہ وہ آنے والی نسلوں تک اس بات کو پہنچائیں، اور جو لوگ اس سے لا علم ہیں یا صاحب علم ہونے کے باوجود اس چیز سے ان کی نظر ہٹی ہوئی ہے، اس طرف ان کی نظر جائے۔ جس چیز کی میں بات کر رہا ہوں، بیسیکلی آپ میں سے زیادہ تر لوگ سمجھتے ہوں گے، وہ انٹرسٹ ہے۔ تو میں سود کی بات کر رہا ہوں۔ سودی کاروبار کے بارے میں اگر آپ سرچ کریں تو ہمارے مذہب میں بہت سختی کے ساتھ اس کو منع کیا گیا ہے۔ قرآن اور حدیث اس کے بارے میں بہت کلیئر جو ہیں وہ باتیں کرتے ہیں، بہت کلیئر گائیڈنس اس کے اوپر دیا گیا ہے۔ اگر مجھے صحیح یاد آ رہا ہے، کیونکہ میں نہ عالم ہوں نہ مفتی ہوں، تو اگر مجھے صحیح سے یاد آ رہا ہے تو شاید اس حد تک تاکید کی گئی ہے کہ اگر کوئی آدمی سود کا کاروبار کرتا ہے تو گویا وہ اللہ تعالیٰ سے جنگ کا اعلان کرتا ہے۔ تو اتنی سخت چیز ہم اتنے معمولی درجے میں لے کے آ گئے ہیں کہ اب ہم اس کو اس حد تک کرتے ہیں کہ ہم اس کی طرف دھیان نہیں دیتے ہیں۔ مطلب بہت چھوٹی چھوٹی سی چیزیں ہیں۔ ہم ای ایم آئی پر، انٹرسٹ بیسڈ ای ایم آئی پر کچھ چیزوں کو خریدنا یا کچھ چیزوں کو بیچنا معیوب نہیں سمجھتے۔ یہ بہت افسوس کی بات ہے۔ ہم میں سے کچھ لوگ بہت چھوٹے چھوٹے لون لیتے ہیں اسمال فائنینسنگ بینک سے، 10,000، 15,000، 20,000، اور اس کا ہم ڈبل پے کرتے ہیں۔ ہم میں سے بہت سارے لوگ اپنا پیسہ بینکوں میں رکھتے ہیں، اور اس پہ جو انٹرسٹ آتا ہے اس کا ہم خیال نہیں کرتے ہیں۔ یہ بہت ہی افسوس کی بات ہے، اور میں یہ آپ کے لیے نہیں کہہ رہا ہوں، ہم سب اس میں شامل ہیں۔ جب میں آپ کو کہتا ہوں تو یہ میرے لیے بھی ایک نصیحت ہے، کیونکہ بھائی میں بھی آپ ہی جیسا ہوں، میں کوئی الگ تو نہیں ہوں، نہ کوئی میں دیندار آدمی ہوں، نہ میں کوئی بزرگ ہوں، نہ میں عالم ہوں، نہ میں مفتی ہوں۔ تو آپ یہ بالکل مت سمجھیے گا کہ میں آپ ہی کو کہہ رہا ہوں۔ یہ میں جب آپ سے بات کر رہا ہوں تو میں اپنے آپ سے بھی باتیں کر رہا ہوں۔ اب جب اللہ تعالیٰ سے آپ
جنگ کا اعلان کریں گے تو آپ کو کیا لگتا ہے آپ کامیابی لے سکتے ہیں، کامیاب ہو سکتے ہیں آخرت میں یا اس دنیا میں؟ میرے خیال سے تو یہ سوچنا ہی حماقت ہے کہ اللہ تعالیٰ سے ہم جنگ کریں اور اس کے بعد ہم یہ سوچیں کہ ہم 5 وقت کی نماز پڑھ لیں گے، روزے رکھ لیں گے اور ہم کامیاب ہو جائیں گے. کیونکہ جہاں تک مجھے معلوم ہے یہ بہت ہی سخت وعید ہے انٹرسٹ کے بارے میں، اور واللہ عالم حالات کچھ اس طریقے کے بنا دیے گئے ہیں کہ ہم میں سے زیادہ تر لوگ اس کو سیریسلی لیتے ہی نہیں ہیں. میرا مقصد واز کرنا نہیں ہے، میرا مقصد تقریر کرنا نہیں ہے، کیونکہ میں نہ تو واز کر سکتا ہوں، نہ میں تقریر کر سکتا ہوں، نہ مجھے اس ٹاپک کی زیادہ نالج ہے، یہ میرا ڈومین ہے ہی نہیں. میں تو صرف اس بات کو آپ کے سامنے رکھ رہا ہوں اور بہت ہی مؤدبانہ طریقے سے رکھ رہا ہوں کہ اگلی بار جب آپ کوئی ٹرانزیکشن کریں تو بس اس چیز کا دھیان رکھیں کہ کیا یہ آپ کا جو ٹرانزیکشن ہے یہ اللہ تعالیٰ سے جنگ کا اعلان ہے یا نہیں ہے. دوسری چیز اگر آپ دیکھو گے دنیاوی پوائنٹ آف ویو سے، جتنے بھی معاملات آپ کرتے ہیں انٹرسٹ بیسڈ، وہ سارے کے سارے نقصان دہ ہوتے ہیں. میں آپ کو اس ٹاپک پہ گھنٹوں بات کر کے ثابت کر سکتا ہوں کہ جو لوگ لون پہ گھر لیتے ہیں، جو لوگ ای ایم آئی پہ لیتے ہیں، وہ کتنا ایکسٹرا ویگنزا کرتے ہیں. 20 سال بعد کی جو ای ایم آئی گھر کی ہوتی ہے اس کے بعد ان کا گھر کا کیا ریٹرن ہوتا ہے. اگر انہوں نے اس پیسے کو بجائے انٹرسٹ بیسڈ ہوم لینے کے اگر انہوں نے اس پیسے کو کہیں اور لگایا ہوتا تو ان کو کتنا ریٹرن مل سکتا تھا، اور ہو سکتا ہے کہ وہ 20 سال بعد کتنے گھر بنا سکتے تھے، جبکہ انہوں نے 20 سال صرف ایک گھر کو بنانے میں بتا دیے. تو یہ دینی پوائنٹ آف ویو سے بھی، اور جو غیر مسلم بھائی مجھے فالو کرتے ہیں، بھائی بہن جو مجھے فالو کرتے ہیں، اگر وہ خود بھی کیلکولیٹ کریں تو دنیاوی معاملات کے حساب سے بھی انٹرسٹ کا جو معاملہ ہے یہ آپ کو فوری طور سے تو ایسا لگتا ہے کہ بہت فائدے کا سودا ہے، لیکن اگر آپ لانگ ٹرم میں دیکھیں گے تو آپ کو سمجھ میں آئے گا کہ یہ کتنا نقصان دہ سودا ہے. آپ ایک ایسی چیز خرید لیتے ہو جس کی آپ کو ضرورت نہیں ہے یا آپ جس کو افورڈ نہیں کر سکتے ہو، جسٹ بیکاز یو کین پے دا ای ایم آئی. تو اس پہ دھیان رکھیے. حالات گلوبلی کچھ اس طریقے کے ہیں، یو نیور نو وٹ وڈ ہیپن نیکسٹ. آپ کی جاب جا سکتی ہے، آپ کا بزنس پٹ ہو سکتا ہے. ہم نے کووڈ میں دیکھا، پھر آپ ای ایم آئی کہاں سے پے کریں گے، پھر آپ گھر کی ای ایم آئی کہاں سے لے کے آئیں گے اگر آپ کی نوکری نہیں ہے، آپ کی دکان میں بزنس کم ہو گیا. تو یہ سب چیزیں ہیں، بہت لمبا میں اس پہ ٹائم نہیں لینا چاہتا ہوں، تو مجھے لگا کہ مجھے آپ سے اس سلسلے میں بات کرنی چاہیے. اگر آپ کو لگتا ہے مجھے ایسے ٹاپک کو ٹچ نہیں کرنا چاہیے تو آپ مجھے کمنٹ میں بتائیے، انشاءاللہ میں آگے کوشش کروں گا ایسے ٹاپک کو اوائڈ کرنے کی. بٹ سم ہاؤ آئی فیلٹ کہ مجھے اس سلسلے میں آپ سے بات کرنی چاہیے، کیونکہ میں یوٹیوب بیسیکلی آپ کو پتا ہے کوئی مونیٹائز کرنے کے پرپس سے نہیں چلاتا ہوں، میں آپ لوگوں سے بات کرنے کے پرپس سے چلاتا ہوں اور آپ لوگوں تک اپنا جو ایکسپیرینس ہے وہ پہنچانے کے حساب سے چلاتا ہوں. تو میں نے سوچا میں آپ سے اس سلسلے میں بھی بات کروں. اوکے، تو شروعات کرتے ہیں آج کے ایپیسوڈ کی، ایپیسوڈ نمبر 18 ٹیکنیکل ٹاک سیریز، جو ہماری بہت دن سے چل رہی ہے. بیچ میں تھوڑا سا گیپ آ گیا، میں بیچ میں گیپ لیتا رہتا ہوں اس سیریز میں تاکہ آپ کو بوریت نہ لگے کہ میں ایک ہی ٹاپک پہ بات کر رہا ہوں، اور سم ہاؤ وی ول کور دس ٹاپک. تو آج ہم بات کرنے والے ہیں ڈبل باٹم اور ٹرپل باٹم کی. تو اس کا کہ ان کو ٹریڈ کیسے کیا جائے انشاءاللہ. چلتے ہیں آگے، دیکھتے ہیں یہ ہوتے کیا ہیں، لیکن اس سے پہلے ہمارا ڈسکلیمر ہے.
डिस्क्लेमर सेम है, मैं सेबी रजिस्टर्ड एनालिस्ट नहीं हूं, मैं एनालिस्ट ही नहीं हूं, मैंने फाइनेंस की कोई फॉर्मल एजुकेशन नहीं ली है। मैं आप लोगों के साथ अपनी नॉलेज और एक्सपीरियंस शेयर करता हूं। मेरे किसी भी एग्जाम्पल को बाई सेल एग्जाम्पल ना समझे, बाई सेल रिकमेंडेशन ना समझे। आपको जहां से जो नॉलेज मिले वो आप जरूर ले, क्योंकि वो आपको जरूर हेल्प करेगी। बिना सोचे समझे किसी स्टॉक को खरीदना आपके लिए डिजास्ट्रस हो सकता है, तो आप बिना सोचे समझे कोई शेयर ना लें। आप अपने फाइनेंशियल एडवाइजर से जरूर हेल्प लें। आज का टॉपिक हमारा है डबल बॉटम और ट्रिपल बॉटम। ये बेसिकली रिवर्सल पैटर्न है। इससे पहले हम कंटिन्यूएशन पैटर्न जो है वो कर चुके हैं। फ्लैग पैटर्न, सिमेट्रिकल ट्रायंगल, कप एंड हैंडल एंड बुलिश असेंडिंग ट्रायंगल जो पैटर्न होते हैं ये कंटिन्यूएशन के पैटर्न होते हैं, इनको हम कवर कर चुके हैं। और आज जो हम बात करने वाले हैं वो रिवर्सल के। रिवर्सल पैटर्न क्या होते हैं? ऊपर से गिरता गिरता चला आ रहा है और फिर वहां से वो वापस जा रहा है। जब मैंने इस सीरीज की शुरुआत की थी तो मैंने आपको समझाया था कि रिवर्सल पैटर्न क्या होते हैं। आज हम दोबारा देखेंगे। दो पैटर्न आज हम बात कर रहे हैं, ऑलमोस्ट सेम होते हैं। पहला पैटर्न जो है वो डबल बॉटम है। डबल बॉटम में क्या होता है? बेसिकली ये बहुत ही कॉमन पैटर्न है। अगर आप देखोगे तो डेली में भी मिलता है, ये वीकली में भी मिलता है, मंथली में भी मिलता है, लेकिन डेली वीकली में ज्यादा मिलता है। जितने आप हायर टाइम फ्रेम में चलते चले जाएंगे ये आपको थोड़ा सा कम मिलेगा, लोअर टाइम फ्रेम में आपको ये ज्यादा मिलेगा। सक्सेस रेट इसका मोर देन 50% रहता है, विच इज गुड। और आप जो है वो कोशिश करें कि इसमें स्टॉप लॉस ट्रेल करें। कभी कभी ये बहुत ही अच्छे रिटर्न दे जाते हैं। मतलब इनका टारगेट तो मैं बताता हूं क्या होता है। यहां से यहां तक मैं चार्ट पे लेके जाऊंगा तो आपको बताऊंगा। यहां से यहां तक का जितना गैप होता है बेसिकली ये इतना टारगेट होता है। यहां से ये ब्रेकआउट होता है। मैं चार्ट पे आपको समझाऊंगा इंशाल्लाह। लेकिन कभी कभी क्या होता है ना कि आप इसकी साइकोलॉजी को समझिए कि यहां से ये गिरना शुरू हुआ। जब यहां से ये गिरना शुरू हुआ है तो यहां पे इसने एक बॉटम बनाया, और बॉटम बनाने के बाद थोड़ा सा यहां पे जो है वो बायर एक्टिव हुए और ये यहां पे एग्जिट कर गए। यहां पे एग्जिट करने के बाद बायर ने थोड़ा बहुत प्रॉफिट लेके निकल गए। फिर ये दोबारा से जो सेलर हावी होगा इसको फिर नीचे लेके गए और फिर ये यहां से एक्टिव हुआ। अब यहां पर जो बॉटम बनता है ना, इसमें मोर और लेस या तो ये हाईली अंडर वैल्यूड हो जाता है शेयर, या फिर क्या होता है कि इसमें कोई फंडामेंटल ट्रिगर होता है। यहां पर उस ट्रिगर की शुरुआत होती है। मान लो किसी का डेट बहुत ज्यादा था, अब कंपनी ने अनाउंसमेंट किया यहां पर कि हम डेट को क्लियर करेंगे। ठीक है, यहां पर सिर्फ अनाउंसमेंट किया, उन्होंने कुछ किया नहीं, डेट को क्लियर करेंगे। अब वो डेट जब क्लियर करने की न्यूज आई तो सेंटिमेंटल इंपैक्ट होता है और ये ऊपर की तरफ जाता है, बट वो एक्चुअल में नंबर में दिखाई नहीं देगा, तो ये वापस नीचे आ जाता है। लेकिन यहां से यहां तक ये जितना भी टाइम फ्रेम हो जब यहां पर आता है तो ये जो न्यूज थी कि हम डेट कम करेंगे उसका इंपैक्ट यहां पर दिखाई देता है उसके रिजल्ट में। और जब ये रिजल्ट में इंपैक्ट दिखाई देता है तो स्लोली स्लोली ये स्टॉक जो है वो ऊपर की तरफ जाना शुरू करता है। टारगेट इसका जितना इसका गैप होता है उतना इसका टारगेट होता है। बट असल में क्या होता है कि ये क्योंकि ये ट्रिगर बहुत स्ट्रांग है, इस ट्रिगर की वजह से ये टारगेट को ओवरशूट करता है। तो मैं ये नहीं कहता हूं कि आप इसको टारगेट पे बुक करिए, आप इसको स्टॉप लॉस को ट्रेल करिए, इस पूरे फंडामेंटल चेंज का मजा लीजिए। कभी कभी यहां से ये 3 गुना 4 गुना 5 गुना तक भी चला जाता है। ठीक है, स्टॉप लॉस ट्रेल करेंगे तो आपको नुकसान नहीं होगा। जब आप एग्जिट कर दीजिए, मेरी एक वीडियो है स्टॉप लॉस कैसे ट्रेल किया जाता है, आप वो देख लीजिए तो आपको समझ में आ जाएगा। नाउ सेम इज एप्लीकेबल फॉर ट्रिपल बॉटम। वहां पे 2 थे, 1 2, यहां पे 3 है, 1 2 3, 3 बार टच किया। सेम है यहां पर एक कोई मान लो कैपेसिटी एक्सपेंशन का अनाउंसमेंट हुआ तो सिर्फ अनाउंसमेंट हुआ, अभी कैपेसिटी शुरू नहीं हुई। यहां पर उन्होंने अपडेट दी, ये मैं सिर्फ एग्जांपल दे रहा हूं आपको कि यहां पर उन्होंने अपडेट दी कि हमारा कैपेक्स जो है वो कैसे चल रहा है कंपनी में, या फिर ओवर अंडर वैल्यूड हो गया। और यहां पर क्या हुआ, यहां पर वो जो कैपेसिटी एक्सपेंशन किया था उसका अनाउंसमेंट आ गया। तो अब जो है वो ये आपका टारगेट जो है वो ऊपर की तरफ जाने लगेगा, क्योंकि फंडामेंटल चेंजेस जो है वो कंपनी के अंदर हो रहे हैं। इसका सक्सेस रेट बेसिकली 80% के आसपास होता है, और उसका रीजन बहुत क्लियर है कि एक बार बॉटम बना, 2 बार बॉटम बना, तीसरी बार बॉटम बना, तो भाई ये तो बड़ी पक्की वाली सपोर्ट हो गई ना इसकी, बार बार सपोर्ट ले रहा है। स्ट्रॉन्ग बेस फॉर्मेशन हो गई, रिलायबल है, इसमें भी आप स्टॉप लॉस ट्रेल करिए। तो दोनों में कोई फर्क नहीं है, सिर्फ फर्क यह है कि उसमें 2 बार टच करता है, इसमें 3 बार टच करता है। ओके, नाउ हम चलते हैं अपने चार्ट के ऊपर
चार्ट में मैंने कोशिश करी है, देखो ऑर्किड फार्मा का चार्ट है, इसको बाई सेल मत करना, ये सिर्फ रिकमेंडेशन है, रिकमेंडेशन नहीं है, ये सिर्फ आपको मैं चार्ट दिखा रहा हूं। और फॉर्चुनेटली या अनफॉर्चुनेटली मेरे किसी भाई ने मुझे बताया कि भाई इसमें ये दोनों हैं, तो मैंने इसको एज एन एग्जांपल यूज किया। यहां पर अगर आप देखेंगे तो ये डबल बॉटम है, एक बार ये टच हुआ और एक बार ये टच हुआ, तो दो बार ये बॉटम बन गया, डबल बॉटम हो गया, ये डब्लू शेप बन गया। और यहां पर इसका ब्रेकआउट हुआ, और ब्रेकआउट होने के बाद ये जो है देखो इसका टारगेट आ गया, यानी कि इसकी जो लेंथ है बेसिकली, ये लेंथ जो है वो इतनी जानी चाहिए, तो इसका टारगेट आ गया। यहां से इसने ब्रेकआउट दिया था 1440 से, और इसका टारगेट बैठ गया 1655। टारगेट ये अपना दे चुका है, बट जैसे मैंने आपको बोला था ना कि स्टॉप लॉस ट्रेल आप करेंगे तो आप जो है वो अच्छा इसमें रिजल्ट ले सकते हैं। देखो यहां से ये अभी भी चल ही रहा है, कैंडल के हिसाब से भी अगर आप देखोगे तो इसने कोई एग्जिट नहीं दिया है, 1226 की स्ट्रेटजी के हिसाब से भी देखोगे तो इसने कोई एग्जिट नहीं दिया है अभी तक। इस तरीके से आप इसको फॉलो कर सकते हैं। तो ये एग्जांपल हो गया डबल बॉटम का। और ट्रिपल बॉटम में अगर आप देखेंगे तो 1 2 3 सेम है बिल्कुल, ये आपने लिया और यहां पर क्या कहना चाहिए आपका, ये ब्रेकआउट हो गया, ये वाला सॉरी ये टारगेट हो गया यहां तक का इसका 1343 का। अब मैं जो आपको एक बात समझाना चाह रहा हूं, ये समझाना चाह रहा हूं कि यहां पर ट्रिपल बॉटम का ब्रेकआउट हुआ था, इस जगह पर ये वाला जब ब्रेकआउट हुआ और यहां से इसने ऊपर चलना शुरू किया, और देखो ये ऊपर गया हल्का सा, मान लो आपने यहां पे एंट्री दी थी और गया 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 गया, और यहां से दोबारा ये सपोर्ट लेके ऊपर की तरफ गया। तो अब यहां पर अगर आप कैंडल का स्ट्रक्चर देखोगे तो ये आपको एग्जिट कहीं भी नहीं दे रहा है, ये देखो गौर से, और ये ऊपर की तरफ बहुत स्लोली आपको छोटी छोटी बेस बना के, छोटी छोटी बेस बना के, ये वाली बेस भी अगर आपने सपोर्ट रखी होगी, जबकि इसका स्टॉप लॉस यहां पर होता है, तो अगर आपने इसकी वो भी रखी होगी, क्या कहना चाहिए, ये वाली बेस भी रखी होगी, तो आप ये देख रहे हो कि ये बहुत आराम से उसी बेस का रेस्पेक्ट करते हुए आराम से ऊपर की तरफ जा रहा है, हायर हाई बनाते हुए। यानी कि ये वाला देखोगे आप तो बहुत ही बढ़िया वाला स्ट्रक्चर इसने दिया है। यहां पर आपने एग्जिट नहीं किया होगा, अगर आपने सिर्फ स्टॉप लॉस ट्रेल किया होगा तो भी आप देखोगे कि ये ऊपर की तरफ जा रहा है, और हमारे 1226 के हिसाब से भी इसने यहां पर एग्जिट दिया और फिर दोबारा यहां पर एंट्री दे दी। अगर आप देखोगे जो 1226 की हमारी स्ट्रेटजी है, मैंने इसमें इंडिकेटर नहीं लगा रखे क्योंकि मैं इसको आपको बेसिकली नहीं समझाना चाहता था, ये मैं समझाना चाहता था कि पैटर्न क्या होता है। तो ये दोनों पैटर्न मोर और लेस सेम होते हैं और ये बहुत ही इंटरेस्टिंग पैटर्न होते हैं। रिवर्सल इसको इसलिए कहते हैं कि ये ऊपर से आ रहा था, नीचे एक बार टर्न लिया, दो बार गया, तीसरा गया। इसमें एक चीज आप याद रखिए जो बहुत ही मजेदार है, वो ये है कि ये बाउंसिंग की तरीके से काम करता है। अगर यही डबल बॉटम या ट्रिपल बॉटम यहां से आने वाला स्टॉक बनाता, यानी कि ऊपर से गिरने के बाद नीचे आता, तो वो और ज्यादा पोटेंशियल लगता था ऊपर जाने का। जितना ऊपर से गिरता है उतना ऊपर जाने का उसमें पोटेंशियल होता है, ये आप ध्यान रखिए। मतलब जैसे बॉल बाउंस करती है ना, उसी तरीके से ये जो है वो बाउंस करता है। और उसका रीजन सिंपल है कि वो इतना अंडर वैल्यूड हो जाता है कि आपको मजा आ जाता है। अब यहां पे अगर आप देखोगे कि अगर ये जिस जगह पर ये है और उस टाइम पे आपका ये RSI 30 के आसपास है या 30 के भी नीचे कभी कभी पहुंच जाता है, या मान लो RSI 30-40 के बीच में है, तो फिर आपको इसका मतलब एक अच्छे डिस्काउंट पे स्टॉक मिल रहा है और आप वहां से फिर अकोमुलेट करना शुरू कर सकते हो। और RSI 50 आने के बाद या यहाँ पर जब वो मूवमेंट आएगा 5% 10% वहां ऐड करिए जैसे जैसे ऊपर जाए, और जब वो 50 के बाद जाए और आपकी स्ट्रेटजी में आ जाए, जैसे मान लो यहाँ पे आ गया, तो यहाँ पे आपको भले से ये वाला ट्रिपल बॉटम वाला ब्रेकआउट नहीं हुआ था, बट ये वाला हो चुका था, ये वाला हो चुका था, और ये आपको दिख रहा था कि भाई ये टच करके ऊपर आया है, तो ये मोर और लेस ट्रिपल बॉटम था। भरे से ये ट्रिपल बॉटम का ब्रेकआउट नहीं हुआ था, यहां पर ये आपको एंट्री दे रहा था, तो आप यहां पर रिस्क ले सकते थे, तो आपका रिस्क रिवार्ड और अच्छा हो जाता, रिस्क रिवार्ड और अच्छा हो जाता, और आपके लिए ऊपर जाने का पोटेंशियल जो है वो ज्यादा अच्छा हो जाता। तो इस तरीके से आप जो है ट्रिपल बॉटम और डबल बॉटम को ट्रेड कर सकते हो बड़े मजे मजे के साथ। लेकिन फिर वही है कि भाई फंडामेंटल जरूर चेक करना, फंडामेंटल चेक किए बिना कुछ नहीं होता है। लकीरों के सिपाही मत बनिए, मैं हमेशा कहता हूं आप लकीरों पे ट्रेड मत करिए, आप बेसिकली फंडामेंटल पे ट्रेड करिए, और किसी भी कंपनी के फंडामेंटल देखने के बाद ही उसको आप अब खरीदने की सोचिए। हाँ,
चार्ट का यूज जो है सिर्फ एंट्री एग्जिट प्रिसाइज कहाँ पे हो सकती है उसके लिए करिए, या छोटी मोटी 5-10% की ट्रेडिंग के लिए। तो ये आज का था जो मैं बात करना चाहता था। दुआओं की दरखास्त है भाई आप लोगों से, दुआओं में याद रखिएगा मुझे। इंशाल्लाह बहुत जल्द अगले टॉपिक पे आपसे बात होगी। अल्लाह हाफिज।